পৰহি তামুলপুৰ উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয়ৰ যিটো চূড়ান্ত পৰীক্ষা এই পৰীক্ষা কেন্দ্ৰত ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে যিদৰে মোবাইল ইউজ কৰি পৰীক্ষা কেন্দ্ৰত পঢ়িলে তাৰ তদন্ত দাবীত আমি জিলা ছাত্ৰসন্থাই আমি জিলা উপায়ুক্তগৰাকীক আমি স্মাৰকপত্ৰ প্ৰদান কৰিছোঁ। তাত কেন্দ্ৰটোত থকা জড়িত পৰীক্ষক আৰু তাত থকা প্ৰিন্সিপালগৰাকীয়ে কেনেদৰে মোবাইল ব্যৱহাৰ কৰিবলৈ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক পৰীক্ষা কেন্দ্ৰত প্ৰৱেশ কৰিব দিলে তাক লৈ আমি সন্দেহ প্ৰকাশ কৰিছোঁ। আৰু এই ক্ষেত্ৰত আমি জিলা আয়ুক্তগৰাকীক আমি দাবী উত্থাপন কৰিছোঁ যে কেন্দ্ৰটোত থকা পৰীক্ষকগৰাকীক অতি শীঘ্ৰে শাস্তি দাবী জনাইছোঁ। আৰু অনাগত দিনত জিলাখনত যিসমূহ পৰীক্ষা কেন্দ্ৰ আছে এই পৰীক্ষা কেন্দ্ৰসমূহ যাতে সুকলমে পৰীক্ষা অনুষ্ঠিত হয় তাত আমি দাবী জনাইছোঁ। ইতিমধ্যে আমি গম পাইছোঁ আমি যেতিয়া আমি আয়ুক্তগৰাকীক আমি এই বিষয়ে আমি মেম'ৰেণ্ডাম দিছোঁ তেখেতে ইতিমধ্যে আমাক জনাইছে যে 3গৰাকী ছাত্ৰক ইতিমধ্যে বহিষ্কাৰ কৰা হৈছে আৰু যিগৰাকী পৰীক্ষক নিয়ন্ত্ৰণক আছিল তেখেতকো বহিষ্কাৰ কৰা হৈছে আৰু প্ৰিন্সিপাল ছাৰৰ ওপৰতো তদন্ত চলি আছে। আৰু এই ক্ষেত্ৰত আমি দাবী জনাইছোঁ অতি শীঘ্ৰে তদন্ত কৰি আৰু তামুলপুৰৰ যিটো উচ্চতৰ মাধ্যমিকৰ যিটো গৰিমা আছিল এই গৰিমা অক্ষুণ্ণ ৰাখি তদন্ত কৰি যিটো আমাৰ সমগ্ৰ অসমত এই নিউজটো আজি প্ৰচাৰ হৈ আছে বা সমগ্ৰ অসমত তামুলপুৰৰ মাজমজিয়া যিখন আগশাৰী উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয় এই বিদ্যালয়খনক খুব স্বচ্ছ আৰু নিকা চকুৰে চোৱাত যাতে এই তদন্ত অতি শীঘ্ৰে কৰি আমাৰ তামুলপুৰ লগতে সমগ্ৰ অসমক যাতে এটা ভাল পৰিৱেশ এটা সুস্থ পৰিৱেশ যাতে পৰীক্ষা কেন্দ্ৰ অনুষ্ঠিত হয় তাৰ আমি দাবী জনাইছোঁ। নিশ্চয় যদি প্ৰশাসনে এই ক্ষেত্ৰত যদি একশ্যন নলয় পৰৱৰ্তী সময়ত আমি গণতান্ত্ৰিকভাৱে আমি আন্দোলন কৰিম, বিভিন্ন কাৰ্যপন্থা আমি হাতত ল'ম। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससी, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससी, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआ। आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, एसएससी, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कोचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोर आयदा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम फाइनेल एफेयारफोर जानाय मालामा जानाय जिउमा जानाय बिदिखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जो खाथियाव मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै लो कोर्स फीस, स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258449 आव सोलाद लानो हागोन।